बॉयकॉट कहात हवे, तो मैं बोला आलू के तो बॉयकॉट हवे। चीला फरा हमन खाए हन। चीला ला मैं बनाए हूँ और चटनी ला भैया बनाए रहिस हे। छत्तीसगढ़ के बात ही अलग है। सुरता टोकन ऑफ नया, उत्ता धुर्रा, पहुना फैन, कमेंट बाजी। अब थोड़ा से अपन अंदाज में मैं गाएँ। चहके चिरैया गाए पुरवैया, नदिया के तीर तीर। कैलाश खेर जी, ये क्या आरू है? आरू कौन है? आरू के नंबर भेजना कहात। तो मैं बोलों यार, आरू के नंबर। तो अलग अलग सेगमेंट में हमन बात करे अपन। वाला। हाँ, तो एक ठन कमेंट है। हमर तेज भैया के साथ अभी बैठे हूँ। अउ बड़ सुग्घर हमर गोठ बात होइस हे, बड़ सुग्घर हमन चीला खाएन, चटनी हमर तेज भैया बनाए रहिस हे। जय जोहार संगवारी हो, मोर नाम तेज है अउ आप जम्मो झन के स्वागत है the लोक मीडिया के चीला फरा संग पहुना मा, तेज संवाद मा। अउ आज हमन एक ऐसे पहुना जेन ह पहली एपिसोड में आत हवे, जेन नन्ही स्वर कोकिला हरय हमर छत्तीसगढ़ के, आरू साहू ओजस्वी। आरू, बहुत स्वागत, अभिनंदन है। सबला मोर जय जोहार अउ प्रणाम है। साक्षात्कार हमन शुरू करत हन। चीला फरा हमन खाए हन। बहुत सुग्घर। कैसे लगिस हे? एकदम मस्त लगे रहिस हे। चीला ला मैं बनाए हूँ अउ चटनी ला भैया बनाए रहिस हे, अउ बहुत ही ज्यादा अच्छा मिठाए रहिस हे। बने मिठाए रहिस हवय कि चटनी बासी हर बने मिठाथे कहिथे। तो जेन हवय चीला हा, आप मन गाना गुनगुना रहे हो ना? हाँ। चीला फरा अंगरा मा अंगा कइसे खाथे, पंगत के जी दार भात हा अड़बड़ मिठाथे, मोर छत्तीसगढ़ हा छइहा भुइयां ए, ये लिपाए गोबर मा चकाचक कुरिया हे। क्या बात है। तो कुरिया हे अउ हमर जेन दफ्तर में हमन जेन बैठे हवन, ये हमर ठीक है, ते हर्रा रंग में इतनी उतनी पोता है, पूरा गाँव वाला आत है। तो शहर में अभी जैसे गाँव के सुरता हमन किथन, गाँव कतेक सुरता आथे जब हमन बाहर जाथन त छत्तीसगढ़ के सुरता ला? अभी बीच में यात्रा घलो कर रहे थे। छत्तीसगढ़ के बात ही अलग है। अब छत्तीसगढ़ में जो हमन बोली भाखा सुनथन, ओमा एक ऐसे अपनापन है कि अब बता नहीं कैसे। जहाँ पे हमन जाथन, अब जैसे कि मैं गे रहे हूँ ब्यास, अभी अमृतसर गे रहे हूँ, त ओती जब, बाकी तो पंजाबी में बात करइया ज़्यादा है वहाँ, लेकिन छत्तीसगढ़ के संगत भी बहुत ही ज़्यादा गे रहिन है। और जब छत्तीसगढ़ी में बात करें ना, तो पता नहीं कहाँ से आवाज़ निकल जाए, "कहाँ ले आए हो वो?" ऐसे करके। बहुत अच्छा लगे जब ओमन वापस हमन ला रिप्लाई दे छत्तीसगढ़ी में, "हाँ, ए दे रायपुर ले आए हन बेटी।" त हमन जहाँ गे रहेन ना, त उहाँ छत्तीसगढ़िया मन भी बहुत अकन ले रहिन ना, मोला पहिचान गिन। ओकर बाद बढ़िया गोठ बात हमर मन के चले उहाँ भी। और एक बार तो देखत रहे हो, एक भाई रिसर्च कर रहिस, बता रहिस हे, बॉम्बे गए हो? अब कहाँ गे रहे हो? ये वाला हमन गे रहेन ताज होटल। हाँ। अउ ओकर, मतलब, हमन जस्ट जाने वाला रहेन, ओती ले भैया मन जात रहिन हे। ओमन रहिन हे बालोद साइड के शायद। ओकर बाद भैया मन ऐसे जात रहिस हे, "तू आरू साहू असन दिखत हे," बोलिस। मैं अचंभित, मैं तो मुंबई में हूँ, तो छत्तीसगढ़ नहीं है। ओकर बाद भैया मन आथे, "आप आरू साहू हो ना, एक सेल्फी, एक सेल्फी।" इत्तेफाक से मुंबई में आरू साहू से मुलाकात हो गई बोलथे। मोला भी बहुत खुशी होइस, हमर छत्तीसगढ़िया मन मोला मुंबई में मिल गइन। क्या बात है, ये जेन हवय, ये हरे छत्तीसगढ़ महतारी के ताकत और छत्तीसगढ़ी बोली भाखा के जादू। एक ठन कार्यक्रम में गे रहे हवय, जब उहाँ जेन हवय, बड़े बम्बईया जेन कलाकार हवय, कैलाश खेर जी रहिस स्टेज में, और ते गेस तहन इति वाले हो नहीं चला, आरू, आरू। अच्छा, तो ये हो रहिस हे, मतलब अभी-अभी जो यहाँ कार्यक्रम हो रहिस हे चंदखुरी में, जिहाँ कैलाश खेर जी आए रहिस हे, मैथिली दीदी आए रहिस हे, अउ ऐसे बहुत बड़े-बड़े कलाकार मन आए रहिन हे। कैलाश खेर जी गाना गात रहिस हे, अउ ओकर बाद जब डांस करे बर कुछ लड़की मन ला बुलाइस, तब मैं भी जोश में चढ़ गया हूँ। अब का है, मैं चंदखुरी में दो बार से प्रोग्राम दे चुके हूँ, सब पहचानत रहिन मोला। अब देखे के बाद तो सब पहचान गिन, "आरू, आरू" चिल्लाए शुरू हो गए। कैलाश खेर जी, "ये क्या आरू है? आरू कौन है?" अकर बकर देखत रहिन हे। ओकर बाद थोड़ी देर होइस हे, ओकर बाद मैं फिर वापस उतर गया। छोड़ो, छोड़ो, बाद में हमारी बारी आएगी। क्या बात है, अपनी बारी आएगी, कहा तान की दे। अरे, घर परिवार के हमन बात करथन, तो जेन अध्ययन पाठन तमाम हमन गोठ बात करबो। स्कूल शिक्षा दीक्षा बतान थोकन। हाँ, हाँ, अभी मैं क्लास 9th में हूँ। 9th के पढ़ाई हो गई, 10th में जाहूँ। अउ बहुत ही ज़्यादा अच्छे से मैं ए दारी के पेपर ला दिलाए हूँ और बहुत ही ज़्यादा सुग्घर, मोर जतना सोचे नहीं रहे उतना मोर परसेंटेज आ गिस, अउ बहुत खुशी के बात है। अउ मोर मम्मी पापा बहुत खुश हो गे रहिस। अउ मोर मैडम मन मोर बर पूछे कि अतना गैप के बाद भी अतना अच्छा नंबर ले से एकर सब कॉपी कंप्लीट है, हमन तो सोचे नहीं रहेन ऐसे कहिके। मोला बहुत खुशी लगिस। क्या बात है, मतलब खुशी होथे, मतलब आरू जेन हवय कमाल करत हवय, मतलब गायन में घलोक, संगीत में घलोक हवय, अउ जेन पढ़े लिखे में घलोक हवय, दोनों के तालमेल बिठाए वाला जेन बुता, काबर कि बहुत झन हवय माता पिता मन ज्यादा सपोर्ट नहीं या जेन ओकर कला हवय वो आगू नहीं आ पाए, लेकिन आप जेन हे कम उम्र में अतेक नाम हवय, देश विदेश में लोगन मन जानत हे, यूएस जैसे ले जेन गीत लिखत हे इहाँ होत हे, तो बाकी अउ माता पिता मन जेन रहिथे लइका के टैलेंट ला आगे लाए बर, वो मन ला का भी? अब मोर फैमिली, मोर माता पिता मन ह मोला तो बचपन से सपोर्ट करत हे। जैसे कि मैं शुरू में तो ऐसने थोड़ा बहुत गाना गात रहे, स्कूल में गा लेत रहे हूँ। ओकर बाद अचानक से मोर एक वीडियो वायरल होइस फेसबुक के माध्यम से। ओकर बाद बड़कन न्यूज़ चैनल के फोन आइस, आप मन से भी संपर्क होइस हमर मन के। ओकर बाद हमन गाना बनाएन। ओकर बाद ऐसने आगे, मतलब जहाँ भी गए हन, मोर मम्मी पापा मोर साथ में गए हैं। अउ ऐसे कोई जगह नहीं होही जिहाँ मैं अकेले गए हूँ। हर चीज में मोर मम्मी पापा मन के मोर ऊपर हाथ रहिथे, काबर कि जो भी करना रहिथे, मोला तो कुछ नहीं पता, मैं तो बैठे रहथों बस। कुछ करना है, गाना रिकॉर्डिंग करना है, हाँ, एक गाना रिकॉर्डिंग करना है, चलो, गाना शूटिंग है, चलो। मोला कुछ नहीं, बस उठ के जाना है। मैं अभी तक, संघर्ष के आप बात करूँ, मैं इतना भी संघर्ष नहीं करे हूँ, जितना संघर्ष मोर ऊपर करे, मोर माता पिता मन करे। बस। क्या बात है, जरूरी घलोक रहिथे माता पिता ले। मैं शुरू ले संपर्क में हवों। जब टेडेक्स, आप सबो ला मैं बताऊं कि टेडेक्स जेन टेड टॉक होथे, ये तो टेज टॉक बरोबर है। टेडेक्स टॉक में अलग-अलग अंतर्राष्ट्रीय सब आथे, वो में आरू जेन हवे वक्ता रहिस हवे, ये छत्तीसगढ़ के लिए बड़े गर्व की बात है कि बहुत छोटे उम्र में जेन हवे स्टेज ला वो करना पूरा लोगन मन तक रहिस हवे। आरू वो जेन गीत रहिस हवे, काबर कि जम्मो जगह देखबे इंटरव्यू वही वाला गाना, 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 गाना। तो वो गाना ल जब ते गाए हवस, वो समय छोटे रहिस, बढ़िया गाना होइस वायरल, है ना? और चीज मन आज भी का होथे, कोनो भी जेन हवे वायरल स्टार होना, ओकर बाद मेंटेन करना, यानी कि फेम मिले के बाद ओला मेंटेन करना बड़ी बात होथे। और आज ये सरलग आगे बढ़त हवे, वो कभी जेन हवे चीज मन बेहतर होथे। गाना ला थोड़ा गुनगुनाना। आप मन चिरैया लगे, हाँ, वही वाला। हाँ, ओकरे बात करत हूँ। ए गोटी मारो रे सननन जाय, ए गोटी मारो रे सननन जाय, दुसरैया गोटी मारो रे, धनी ला पड़ जाय, चिरैया ला के गोटी मारो, चिरैया ला के गोटी मारो भाजीपुर, मोर चढ़ती जवानी के जिंद चिरैया ला के गोटी मारो, चिरैया ला के गोटी मारो भाजीपुर, मोर चढ़ती जवानी के जिंद चिरैया ला के गोटी मारो। क्या बात है। यही में सरलग फट ले हुलका देना बोल रहा है। चना के दार राजा बहुत चलथे, वो बहुत प्रिय है। अच्छा, तो मैं आप मन ला बताना चाहूँ, ये गाना ला गाए हे, जो अभी मैं गाना ला गाए, हमर ममता चंद्राकर दीदी है। अउ ये गाना अचानक से ऐसे फेमस होइस हे, जो अभी तक, मतलब, एक गाना के माध्यम से आप मन के सामने आज मैं बैठे हूँ। अउ एला मैं अपन अंदाज में कुछ अलग, मोला पता नहीं रहिस कि मैं ऐसे गाना ला गावत हूँ। अउ मैं कैसे गाया ये भी मोला पता नहीं है। अउ ऐसे गाया गाना ला कि वो थोड़ा से वायरल हो गया। अउ ओकर बाद मैं अपन अंदाज में गाए चना के दार, जो कि बीच में बहुत चले रहिस। हाँ, बहुत चलिस हवे वो। हे बटकी मा बासी है, हे बटकी मा बासी ओ चुटकी मा नून, मैं हा गावत हों ददरिया। तैं कान दे के सुन वो चना के दार, ये चना के दार राजा, चना के दार रानी, चना के दार गोंदली झड़कथे वो। ये टूरा हे परबुधिया, होटल मा भजिया झड़कथे ना। ये चना के दार राजा, चना के दार रानी, चना के दार गोंदली झड़कथे ना। क्या बात है, चना दार के साथ में गोंदली अउ भजिया खाए पाए हवस होटल वोटल में? सुरता है कुछ? होटल के तो, होटल में ऐसन चीज मिले कहाँ, हम तो घर में बना के खाते हैं। क्या बात, मम्मी पापा सब बना लेथे कि, बहुत बढ़िया। तो जेन हवय हमन बातचीत करत हन तो बड़ा मजेदार ये हवय कि ये जेन शादी ब्याह घलोक सीजन चलत हवय, बिहाव हम घलोक जात हवन। हाथ मन पीला पीला, हरदी खेल के ऐसे ऐसे करत हन। तो जेन हवय बिहाव के सीजन चलत हवय, ये जब हमन शूट करत हन तो आरू अब जेन है बड़ सारा हमन सेगमेंट सोचेन, सेगमेंट में काबर कि हवय, अब जैसे ये देखो, सुरता टोकन ऑफ मया, उत्ता धुर्रा, पहुना फैन, कमेंट बाजी। तो बता, एमे काला पहली शुरू करबो? कमेंट बाजी। कमेंट बाजी शुरू करथन, बड़ा इंटरेस्टिंग हवय। तो the लोक मीडिया के चीला भुर्रा संग पहुना मा कमेंट बाजी ऐसे सेगमेंट है, जेकर खुलासा आरू ला घलोक अभी होथे कि एमा जेन अलग-अलग माध्यम ले लोगन मन सोशल मीडिया में जेन कमेंट करे रहिथे, वोला हमन जेन ह दिखाथन हमर पहुना ला। तो जेन हवय टैब तो रहिस हवय, स्मार्टफोन में दिखात हूँ, एला जेन हवय वीडियो जब रही तो आप मन ला देखे ल मिलही। तो यार, बेइज्जती तो नहीं हो जाएगी? तो कमेंट बाजी में भावेश और जेन हवय अमन मन रिसर्च करे हवय। अब जैसे ये आपके कार्यक्रम है, है ना? हाँ। गाना के बोल तो मोला नहीं पता रही, लेकिन एमे गाथे नहीं पड़ेला। बढ़िया, ये गीत ला सुन के तो केशकाल के टिफिन चोर बेंदरा मन भी झूम जाही। अरे, होए रहिसे, जैसे कि हमन केशकाल ले वापस आत रहेन, त घाटी में बेंदरा मन मिले रहिसे। हाँ। हमन अतना कन सब्जी लेके जात रहेन, काबर कि घर जाना रहिसे। अब भाजी रहिसे, मटर रहिसे, अउ डिग्गी ऐसे खुले हुए हमर कार के। मटर, मतलब ओमे सामान रखा है, चिप्स भी अतना कन चिप्स रहिसे, चिप्स कुरकुरे वगैरह। अब मटर वटर तो हमन पूरा बांट के खिला देन, ऐसे हाथ में पकड़ के दे देन, सब पकड़ पकड़ के जात रहिसे। ओकर बाद अब का है, एकर पाँच छह झन मन एकर हावे, अब मैं एती बांटत हूँ, सबके ध्यान है एक कोती, अब बेंदरा एती ले टिफिन ला चुरा के लेगत रहिसे। आय, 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 कर बोल के रोकेन। अब ओकर पास मटर फेंकेन तो मटर ला देख के छोड़ दिस। अच्छा, अउ ये का कहते? एक ठन फोटो है आपके। पढ़त पढ़त वाला। हाँ, तो एक ठन कमेंट है, परीक्षा के टेंशन, जय जोहार कहा। ए समय मोर पेपर होने वाला रहिसे, अउ मैं घूमत रहेंव, बिधुन घूमत रहेंव। अउ मतलब थोड़ा बहुत प्रिपरेशन तो पहले से चलथे, त थोड़ा बहुत मैं प्रिपरेशन करत रहेंव, अउ पेपर ला होए में 3-4 दिन रहिसे, कॉपी कंप्लीट करना रहिसे, बस ओकरे टेंशन रहिसे मोला। एक झन अउ कमेंट में का कहत हवय? ते काबर सोचत हस बहिनी, मैडम ला कहि देबे मोर नवा गाना मा रहिबे कहिके, पास कर दिही। ऐसा नहीं है भाई, हम ईमानदार आदमी हन, पेपर अपन मेहनत से दिलाथन, अपन मेहनत से पढ़थन। मैं सुबह 4:30-5 बजे उठ जाऊँ पढ़े बर। क्या बात। अब सुबह जितना समय पेपर चालू है, बिना नहाए मैं पेपर दिलाए बर खसक जाऊँ। अब आके फिर, अउ रात को मैं पढ़ूँ 1-1:30 बजे तक। क्या बात है। तो संगवारी हो, हमन गांव के जब बात करत हन तो बैकग्राउंड म्यूजिक में आप मन ला जेन हवय, हमन जब रिकॉर्ड करत हवन तो ये जेन हमर जेन घर के बाजू मा बर्तन धोवत हे कोनो हा, कोनो हा जेन हे कपड़ा ल काचत हवय, तो वो तो यार नेचुरल हरे, आवाज सही आना चाहिए। बिहाइंड the ओदी बर आवत रही, ठीक है, तो वोला ध्यान झन दो, हमर में, हमर मतलब ला। अरे एक ठन वीडियो हवय आपके। अच्छा। समझ नहीं आई इसमें। मतलब ये जेन वीडियो हवय तेमे कहाथे, हमर नोनी ला सर्दी पकड़ ले लागत हे, आवाज नाक के भार आवत हे। ए समय मैं नारायणपुर गे रहे हूँ, अउ नारायणपुर के राज्योत्सव में मोर कार्यक्रम रहिसे। मैं सिर्फ मोरे कार्यक्रम रहिसे वहाँ के राज्योत्सव में। जब मैं गे रहे हूँ, तब एती ओती पानी भर लेथे सर्दी, त मोला मोर नाक थोड़ा से बैठे हुए रहिसे, मतलब नाक में नाक बोजा गे रहिस। बोजा गे रहिसे। त थोड़ा से गाय में दिक्कत जात रहिसे, थोड़ा सर्दी भी रहिसे ना। ओके, तो ये हमर एक सेगमेंट रहिस हवय कमेंट बाजी, तो बड़ा रोचक कमेंट रहिस हवय। ठीक है, पहुना फैन में अब जेन हवय हमर आदरणीय अरविंद भैया इति बर आ जाही, शायद पहुना फैन में ऑडियंस मन ले सवाल होही, और जेन हवय पहुना फैन जेन हवय ऑडियंस मन ले सवाल होना है में। तो हमन जेन है नवा प्रयोग करे हवन, एक गूगल फॉर्म करेन, जारी करेन, वो में होइस का है कि अलग-अलग जगह ले लोगन मन के आइस हवय। 30 प्लस ले ज्यादा तो लोगन मन आना चाहत रहिस हवय, और सवाल के तो बहुत सारा हो गए, लेकिन हमन सोचेन कि जेन हवय होच-पोच नहीं करन, शुरुआती दिन में ऐसे हवय कि वो मन ला, ओकर वीडियो के माध्यम ले पहुंचा दो वो मन ला। बिल्कुल। सब जन के नंबर हवय। काबर कि बहुत दूर-दूर ले आए। हाँ, वही बात। तो हाँ, हाँ, सुन, एक झन का कहत हे, कोरबा ले फोन आइस हवय एक झन नोनी के, वो छोटे रहिस होही, का कहत हे, "हेलो भैया," का कहत हे, "आरू के नंबर भेज ना," कहत हे। तो मैं बोला, "यार, आरू के नंबर?" तो मैं बोला, "आप कौन बोल रही हो?" तो कहत हे, "मैं ना कोरबा, हाँ, मतलब कोरबा ले बोलत हूँ," कहत हे। बोला, "ठीक है।" तो कहत हे, "मितान बदहूँ मैं, हाँ, आरू करा।" अच्छा। तो मैं बोला, "ले, बता दूँ मैं।" तो ऐसे ऐसे फोन आथे। नोनी के नाम? नोनी के नाम का हे, कुसुम ऐसे कुछ रहिस हवय। अच्छा। मैं बोले हवों, ओकर आही तन मैं बताहूँ मैं, है ना? पहुना फैन में ये जम्मो झन हमर संगवारी मन बैठे हवय। बिल्कुल। और सवाल आप मन के, भावेश? हाँ, तो मेरा सवाल थोड़ा टेक्निकल है। टेक्निकल सवाल ऐसा है कि जैसे अब आप किसी रिकॉर्डिंग पे जा रहे हैं सॉन्ग वगैरह के लिए, तो अक्सर क्या होता है कि म्यूजिक डायरेक्टर लोग का एक डिमांड होता है कि आप उसके टेम्पो के हिसाब से गाएं, अपना टेम्पो छोड़ के आपको डायरेक्टर के हिसाब से गाना पड़ता है। तो उस टाइम पे आपको वो लोग फ्री छोड़ देते हैं या फिर आप डायरेक्टर के हिसाब से उनके सेटिस्फेक्शन के लिए अपना जोन चेंज करते हैं? अच्छा, तो ये मैं हिंदी गाने के लिए बताऊं कि छत्तीसगढ़ी गाने के लिए? दोनों के बता दीजिए। हिंदी गाना तो मेरा, मैं तीन चार हिंदी गाना गाई हूँ और छत्तीसगढ़ी में ज़्यादा कंफर्टेबल लागथे मोला, छत्तीसगढ़ी में गोठियाथों। हाँ, हाँ। हिंदी गाना मैं तीन चार ठो गाए हूँ और छत्तीसगढ़ी गाना जो है, अब पहली ले ट्रैक तो बन जाथे, सुने बर भेज देथे मोला, देख लेथों जो भी है मोर, बाकी तो ऐसने मैनेज हो जाथे। क्या बात। तो ये जेन हवय आंसर, अमन। तो आप मन अभी सोशल मीडिया में एक खुलासा करे हो कि बस्तरिया गीत पे मैं हा गाना गाऊँ, तो एकर बर कुछ बता सकते? अच्छा, तो बस्तरिया गीत अभी हमारा आने वाला है, जेकर नाम अभी तय नहीं होए है, लेकिन ये बारिश के ऊपर हावे। अउ एला कंपोज करे हमर ओपी भैया हा। आज ही एकर रिकॉर्डिंग हावे, त जल्द से जल्द आप मन के बीच लानथन। दू लाइन हमन सुनबो। अच्छा, बिल्कुल। बिजली कड़के से, बादल गरजे से, हुक्म दिलो नी इंदर राजा, पानी बरसे से, हुक्म दिलो नी इंदर राजा, पानी बरसे से। बड़ सुग्घर हवय, मतलब मैं बतात हंव, मैं आदमी कनेक्ट करत हवय और पूरा बारिश के सीजन में घलोक नहीं, सामान्य दिन में घलोक सुनबो, काबर कि पानी तो बचा के रखे लगही। आगे सवाल में माइक ला पास कर दो। आप मन के जैसे संगीत के बात होथे, तो आप मन जो है गा लेते हैं ना, तो आपके जो प्रोफेशन हो जाते हैं, तो ये जो इस शुरुआत कहाँ से, इसके घर में जो कोई गुनगुनात हे, तो वहाँ से सीख के अपन एक मन भावन होथे, तो महूँ एक गुनगुनात हे, है ना? तो एक का है कुछ? एक ठन सवाल रहिस हवय, वो वाला। हाँ, एक बार। नहीं, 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 एक साथ पूछ ना भाई। तो एमा ऐसे है कि आप मन जो जगह जगह घूमत हे या फिर आप मन जो ट्रैवलिंग करत हे, जी। तो वहाँ छत्तीसगढ़ के लोगन या फिर बाहर के देश के लोगन मन जो है आप मन से मिलथे, तो ओकर मन से जब आप मतलब पहचाने जाथे कि हाँ, ये संगीत के एक आरुष साहू है, तो एक बार फोटो के लिए बोलते हैं ना, तो का कुछ एक फील रहथे वहाँ पे? अब काहे, वैसे तो हमर फैमिली में कोई गाए नहीं, थोड़ा बहुत ऐसे तो सब कोई गाथे। अभी हमर तेज भैया गा के सुनाही थोड़ी देर बाद में, मैं बोलूँ तो सुनाही। बिल्कुल, बिल्कुल सुनाओ। हाँ, त होथे ये कि गाना तो हमन बचपन से सुनथन, काबर कि छत्तीसगढ़ में रहथन, छत्तीसगढ़ी गाना तो हमेशा सुनथन। अब गाना एक रहिसे चिरैया ला के गोटी मारा, जो थोड़ी देर पहले मैं आप मन ला सुनाए ओला, ऐसे पापा ढूंढ के दिसे, ओकर बाद मैं गात रहे हूँ, पापा बोलिस ए गाना ला सीख, त थोड़ा बहुत गाए हूँ। अब थोड़ा से अपन अंदाज में मैं गाए, छोटे से रहे हूँ, मैं क्लास थर्ड या फोर्थ में रहे हूँ, तब ओकर बाद कुछ कुछ नहीं है, इसलिए मम्मी बताइस, काबर कि पुराना गाना रहिसे, त अब बोल चाल तो सबला याद रहथे कि ओमे कौन से कौन से लिरिक्स रहिसे, कुछ गड़बड़ हो गए, त ये सब मा सब हेल्प कर देथे। ओकर बाद गाना ला गाए मैं हा राहुत गे रहे हूँ, मोर दीदी के बेटा के बर्थडे रहिसे त ओकर बाद मैं वो गाना ला गाए हूँ, वो गाना के वीडियो बनिस, वीडियो बनिस तेन हा फेसबुक में वायरल हो गइस। ओकर बाद से गाना गवई ह लगातार चलते। लगभग 150 के आसपास गाना गा डरे हन पूरा स्टेज से करके, हाँ। तो एक झन फैन हवय, हमर भाई हवय, हमर जिगरी हवय, वो आए हवय उत्तराखंड ले, छत्तीसगढ़ के रहइया, बेमेतरा कोती गाँव हे भाई। मैं आरू अभी वर्तमान में भारत तिब्बत सीमा पुलिस बल में तैनात हूँ उत्तराखंड में। और अगर वहाँ उत्तराखंड में रहता तो पूरा देश भर के लोगन हमर संग में रहते, लेकिन अगर मोला कहूँ छत्तीसगढ़ी गाना सुने के मन करथे, मैं सबले पहले तोरे गाना लगाता हूँ। और मोर सबसे फेवरेट गाना है तो जिन मैं आज तक वो तोर पहला वीडियो जेन आए फेसबुक में, वो सेव करके अपन मोबाइल में रखे हूँ, वही ला सबले ज्यादा सुनता हूँ आज तक। कौन से गाना? जेन चिरैया लगे के मारा वायरल हो रहे, वही वीडियो मैं आज तक सुनता हूँ, फेसबुक में अभी भी सेव होके रखा है। तो मैं पता चलिस कि आप हस कहिके, तो मैं ओकरे सेती तेज भैया से कहेंव कि महूँ आना चाहत हूँ। तेज भैया मोला सादर आमंत्रित करिस कि आओ, और मोर सौभाग्य है कि तोर से आज मुलाकात होगी। क्या बात है। मन हर्षित हो गया, नाम बराबर हमारे मन के घलो। बहुत बढ़िया हो गया, अर्पित भाई आइस हे। आरू, मोर सवाल है, अतका कन तैं गाना गाए आज तक, कम से कम 100-150 गाना गा डरे होबे, तोर सबले फेवरेट गाना कौन है? तेला दो लाइन गुनगुना के बता। अब गाना मोर है, सबो गाना फेवरेट लगथे वैसे तो। तब बोले तोर सबले फेवरेट गाना जेला आज तक तैं गाए होबे। छत्तीसगढ़ महतारी के ऊपर हमर अभी अभी दो गाना के पहले एक गाना आए रहिसे, ओला मैं आप मन ला सुनात हूँ। ए फूल फुलवारी अंगना दुआरी मया के थारी है। फूल फुलवारी अंगना दुआरी मया के थारी है। ए छत्तीसगढ़िया सबले बढ़िया के महतारी है। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया के महतारी है। फूल फुलवारी अंगना दुआरी, फूल फुलवारी अंगना दुआरी मया के थारी है। ये छत्तीसगढ़िया सबले बढ़िया के महतारी है। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया के महतारी है। क्या बात, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया कहा तान के दे। बहुत बढ़िया हो गया अर्पित भाई आइस हवय कुशाभाऊ ठाकरे में, जेन हमर साथ में रहे है भाई है, ओकर ले एक आध क्लास हमन आगू रहे हवन, लेकिन काम में बहुत आगे है भाई हवय, काबर कि देश के जब बात आथे तो आपके गाना घलोक हवय ना, तो ये ऐसने जैसे कि ना, एक असम कोती के हवे शायद, अंकल आर्मी में हवे, अउ जो उकर मन के ड्यूटी हवे जम्मू एंड कश्मीर कोती शायद। ता ओती ले मैसेज आए रहिसे, फोन आए रहिसे कि अतना कड़कड़ाटे के ठंड में जब हमन ला छत्तीसगढ़ी के गाना सुने के मन करथे, त हमन आरू के गाना ला सुनथन ऐसे करके। अउ मोर एक गाना बीच में बहुत अच्छे से चले रहिसे। मतलब मैं कार्यक्रम में गाए रहे ओला, वो यूट्यूब में बहुत अच्छा चले रहिसे। ऐ गुजरने वाली हवा बता, बहुत ही ज्यादा अच्छा लगथे हमन ला ऐसे कहिके फोन कर दिया। अब एक आपके भी ओन गाना हवे ना, जेन वो समय आ रहिस हवे, 26 जनवरी के समय में आ रहिस हवे। हाँ, जवान मन के हिंदी गाना रहिस हे, हाँ, ओला सुना ना। हाँ। ऐ मुल्क तेरी मिट्टी की खुशबू करती मुझे मदहोश। ऐ मुल्क तेरी मिट्टी की खुशबू करती मुझे मदहोश। देने को एक ही जान मिली मुझे, इसका है अफसोस। ऐ मुल्क तेरी मिट्टी की खुशबू करती मुझे मदहोश। ये वाला पॉइंट मोला बहुत अच्छा लगथे, मैं आप ला सुनात हूँ। देह में डाल के अपना लहू उतारेंगे तेरी आरती हम, चुका ना सकेंगे कर्ज तेरा, चाह के भी माँ भारती हम। देने को एक ही जान मिली मुझे, इसका है अफसोस। ऐ मुल्क तेरी मिट्टी की खुशबू करती मुझे मदहोश। सैल्यूट भाई को। सैल्यूट है। काबर कि जेन सेवा के बात होथे, देश प्रेम सबले बड़े सेवा कहिथे। आगे हमन बढ़त हवन, ओ सेगमेंट ला आगू के वो। आरू, आज जेन हवे अलग-अलग जगह पे, सबो जगह पे जेन हवे एक बड़े नाम हो गया आरू ह, कम उम्र में अधिक नेम फेम हवे, तो एकर जेन अनुभूति हवे अउ संगीत ला आगे कैसे जेन है एक्सप्लोर करना हवय, आगू बढ़ना हवय संगीत में, का अध्ययन पठन घलोक संगीत में आप मन करत हव, शुरू करत हव? आगे के जेन सफर के बारे में हमन बात करबो। अब आगे के बारे में तो मैं अभी कुछ सोचे नहीं हूँ। बस छत्तीसगढ़ महतारी के नाम ला आगे लेके जाना है, छत्तीसगढ़ के संस्कृति ला आगे लेके जाना है। जैसे हमर लता मंगेशकर दीदी हा पूरा विश्व में दीदी के नाम से प्रसिद्ध है, वैसे मैं छत्तीसगढ़ की बेटी के नाम से आगे जाना चाहत हूँ। और जनता मन ला इंडिया मा जैसे कि छत्तीसगढ़ कोई नाम सुनथे तो ओमन समझथे कि नक्सलाइट एरिया। अभी मैं पंजाब गे रहे हूँ, त वहाँ एक रेस्टोरेंट में गे रहे हूँ मैं, और कहाँ से हो, हमन ला पूछिन, त मैं बोले हूँ, हमन छत्तीसगढ़ ले हन। त बोलिस, हम लोग का भी वहाँ डिपार्टमेंट मिला था, तो उसमें हम लोग को जो है कैटरिंग कुछ का काम करना था, तो हम लोग उसको नक्सलाइट एरिया है ऐसे करके हम लोग नहीं गए वहाँ, बहुत डर लगता है। आप मन का बोले था? मैं बोले हूँ, ऐसे कोई बात नहीं, आप मन एक बार छत्तीसगढ़ आके देखो, अतना सुकून आप मन ला मिलही। वहाँ के नेचर ला देखो, वहाँ के जंगल झाड़ी ला देखो, आप मन ला अच्छा नहीं लगी तब आप मन बोलू नक्सलाइट, कौन बोल दिस नक्सलाइट है? हमन तो अतना साल से रहत, हमन ला तो कुछ नहीं करिस। ओकर बाद अच्छा, अच्छा, ठीक है। ठीक बात। तो देश भर में जेन हवय, वोला लोगन मन देखे के जरूरत हवय, काबर कि छत्तीसगढ़ बहुत सुग्घर संगवारी हो। तो आगे हमन अउ सेगमेंट ला बढ़ाथन, काबर कि समय ल ध्यान में रखते हुए। तो सुरता टोकन ऑफ मया, तो ये ले धरन। जेन हे आरू एक ठन वीडियो मैसेज हवय एमे सुरता टोकन ऑफ मया में, तो हमन ह एला जेन हवय आरू ला दिखाबो। नमस्कार, जय जोहार। छत्तीसगढ़ के स्वर कोकिला आरू साहू आज कोनो परिचय के मोहताज नहीं है। देश विदेश सब्बो जगह अपन नाम कमा डारे हे हमर नोनी हे। और मोला बहुत ही खुशी होथे बतात हुए कि मोर दू ठो गीत छइयां भुइयां अउ दाई के सुरता, ए गीत मन ला अपन आवाज दे के ओमन म जान डाल दे हे। आरू साहू बेटा, बहुत बहुत शुभकामना, बहुत बधाई। ऐसे ही आप प्रगति पथ पर आगे बढ़ते रहो। ये सुरता टोकन ऑफ मया मा विभाश्री बुआ, हाँ, दीदी। संदेशा भेजे हे मोर बर, बहुत ही सुघर। धन्यवाद आप मन ला मैं बोलना चाहूँ। अउ ऐसे ही आप मन मोर बर सुघर सुघर गीत लिखत रहो, अउ मोला ऐसने ही सपोर्ट करत रहो, अउ जल्दी से जल्दी मैं आप मन ले मिले बर भी आहूँ। आने वाला हवय। एला विभाश्री बुआ हा लिखे हे, मैं आप मन ला सुनाथों। ओ दाई तोर सुरता करत रहिथों, ओ दाई तोर सुरता करत रहिथों। काबर आए अतका दूरिहा गुनत रहिथों, काबर आए अतका दूरिहा गुनत रहिथों। ओ दाई, ओ दाई तोर सुरता करत रहिथों। आप मन ला बताना चाहूँ, ये गाना हा बहुत अकन ले देश में शूट हुए, जैसे कि कतर, दुबई मा, अउ जापान मा होए, पुणे मा, यहाँ मुंबई मा होए, अउ शिकागो मा होए, अउ ऐसे बहुत अकन ले कंट्री में शूट होए। बस हमर ये रहिसे कि जो बाहर बाहर हमर दीदी मन आ गे हे, हमर, त ओमन ला का हे, छत्तीसगढ़ के अपन फैमिली के सुरता आथे, त एकर बर विभाश्री बुआ हा ए गाना ला लिखे हे, अउ हमन, मैं एला अपन स्वर दे हूँ, अउ फिल्माए गे हे। क्या बात है, बहुत सुग्घर गाना है। काबर कि पहला गाना घलो हरे जेन इतना ज्यादा वेरिएशन हवे, अलग-अलग देश में शूटिंग होए है। तो संगवारी हो, हमन जेन गोठ बात करत हवन आरू ला लेके, आरू बहुत झन हमन जैसे फॉर्म करे हैं तो बहुत सारा सवाल वाला ही सब है। ठीक है, तो पहुना फैन के सेगमेंट में था, नाम तो कम से कम लेना जरूरी भी है, नहीं तो फिर ओमन बखान दी, भले ये मन अब मात्र जेन हवे एक दुई सब है, तन हमर मन के कहीं पूछी चुछिस नहीं के। तो ऐसे फॉर्म हवे ना, देखबे। जी। अब एमे जेन है 28-30 झन के आसपास मन है करे हवे, अउ बहुत झन मन मैसेज ले भेजे, अभी भी आते हवे एक झन के, अभी तक ले आवत हवे। वन न्यू रिस्पॉन्स। शुरू में जेन हवे, ये हवे चंदन हवे। चंदन जेन हवे यूट्यूबर है, संगवारी है, और अनमोल ठाकुर जी है, यश जी है, गोविंद ठाकुर जी है, ये हा बालोद कोती के हरे। अच्छा। हाँ, तो वे हा मैसेज वैसेज करत रहिसे, यश आप इतना अच्छा, का कहा थे? यश, आप इतना अच्छा कैसे गा लेती हैं? आगे और क्या करने का प्लान है? आपके हर गाना ला सुनथों, अच्छा लगथे। का गजब की फ्यूजन मारे हवय छत्तीसगढ़ी में हिंदी में, बड़ा जोरदार लगिस पढ़ के। धन्यवाद आप मन जो बोलत हो मोला, धन्यवाद बहुत बहुत। अउ छत्तीसगढ़ महतारी ला लेके आगे बढ़ना है, आप मन भी मोर सपोर्ट करहू त बहुत अच्छा लगही। अउ जैसे कि मोला आज तक आप मन सपोर्ट करत आ हो, वैसने आप मन बोलत हो सब्बो गाना ला सुने हो, त उसने अउ गाना आने वाला है, वो मन ला सुनहू। एक झन हवय, नितिन हवय, ये ह आरू फैन पेज ले चलाथे शायद। अच्छा, हाँ। तो कहाथे, "मैं आपका फैन हूँ बहन, मेरे इंस्टाग्राम आईडी आरू फैन पेज 12 है," कहाथे। बहुत बहुत धन्यवाद। तो आरू फैन पेज 12। दूसर दूसर मन पेज घलो मतलब चलावत रहिथे आरू, तो कैसे? अउ एक झन हवय, एक झन भैया हवय डॉक्टर विनय, ये बाहर ले स्टडी करे हवय, फॉरेन ले, और यहाँ बहुत बड़े डिपार्टमेंट में डॉक्टर हवय, कहाथे छत्तीसगढ़ में गाना गा के यहाँ के लोकगान या नृत्य कहाँ तक पहुँचाना चाहत हस, कहाथे। जैसे कि मैं अभी आप मन ला बताया हूँ तो कि एकर जवाब तो मैं बहुत बार दे हूँ अभी। हाँ, हाँ, तो लगातार लगभग संगवारी मन के सब सवाल ववाल ऐसे रहिथे। तो अब जो नाम ला लेवत जाहूँ मैं, भवेश भाई तो अपन सवाल ला पूछिस हवय, संगीत में रुचि कहाँ से मिला, सबके आंसर हो गया हवय नरेंद्र साहू जी और आर्यन रजक जी, अनुराग सेगर, देवेश तिवारी, अच्छा, ये देवांश है। आप अपने जीवन में किसको आइडियल मानती हैं और आपने अब तक कितने लाइव कंसर्ट किया है, कहा? छत्तीसगढ़ी गाना तो रग रग में है। क्या बात। अउ थोड़ा बहुत हर किस्म के गाना ला मैं थोड़ा बहुत गा लेथों। अतेक बढ़िया गाना मन ला खोज के कहाँ ले लाथस? कोन कोन तोला अतका बढ़िया सहयोग देथे? परिचय करवाबे कभू, कहात। अच्छा, हाँ। ता जैसे कि आज हमर मन सन बैठे हे हमर तेज भैया हा, ऐसने मन ह परिचय देथे हमन ला, अउ हमन ला बहुत सुग्घर सुग्घर गीत ला पहुँचाथे हमर तक। अउ ऐसे बहुत अकन ले हमर राइटर मन हावे, जैसे कि होगिन हमर विभाश्री बुआ हा, अउ धनराज बड़ पापा हा, जो कि बागबाहरा से हावे, बहुत ही सुग्घर सुग्घर गीत ओमन लिखथे। अउ ऐसे मतलब पुराना जमाना में उकर पापा मन ह घलो बहुत ऐसे पारंपरिक छत्तीसगढ़ी गीत मन ला लिखे हे। अउ दास मनोहर जी होगिस, अउ ऐसे बहुत अकन ले राइटर मन हावे हमर बीच, जो कि हमन ला बहुत ही ज्यादा सहयोग दे हे गाना ला लिखे बर। बहुत बढ़िया। आप मन के बीच ऐसे सुग्घर सुग्घर लिख लिख के हमन ला दे हे, जेला हमन अपन कंपोज करवा के आप मन ला मोर स्वर मा आप मन ला गा के हमर एल्बम के थ्रू आप मन ला सुनाए हन। बहुत बढ़िया। बहुत झन के नाम में संगवारी हो, काबर कि समय बेरा जब ध्यान करथन तो बहुत झन के नाम हवय। वो बहुत अंतस ले आभार है कि आप मन बराबर जेन हवय राकेश देवांगन जी और तमाम जेन साथी हवय बादल साहू जी और कमलेश्वर निषाद और सब झन हवय, सब झन के सवाल जवाब ला हमन ले कोशिश करथन और हमर मन के प्रयास यही रहिथे दलोक मीडिया के माध्यम ले आप मन तक तेज संवाद करन और आरू हमर संग में हवय। ठीक है, तो आज हमन ह जेन संगवारी हो अलग-अलग सेगमेंट में हमन बात करे हवन। एक राउंड हमर हवय उत्ता धुर्रा राउंड। उत्ता धुर्रा राउंड माने कि रैपिड फायर राउंड, और रैपिड फायर में बेसिकली तैयारी कर लेना चाहिए, लेकिन उत्ता धुर्रा है, अउ का तैयारी करना है? तो चीला फरा शुरू करबो, चीला या फरा? चीला। चीला। फोक या वेस्टर्न गाना में? फोक। फोक। मया के मामला में मम्मी या पापा? नहीं बोलूंगी कुछ। दोनों, दोनों। दोनों। ठीक है। तो उत्ता धुर्रा जेन राउंड हवय, तेमे हमन सवाल पूछत हवन। अभी सवाल ला पता है, मतलब महू ला एकदम माइंड घुमाए लगत हे, का पूछना हे, काबर कि एकदम फटफट ले सवाल थोड़ी आथे। रैपिड फायर एकरे सेती हमन रखे हवन। अउ रायपुर कि सिहावा, रहे मा? सिहावा, सॉरी, डोंगाडुला। अच्छा, गाँव। ओके। अब आरू गाना हमन जेन हवय गाबो, और एक गाना जेन हिंदी गाना रहिस हवय, बहुत झन मन इंटरव्यू करिस हवय, महू चाहत रहे हूँ आरू करा जाबो, गोठ बात करबो, लेकिन नहीं करे हन, नवा ऑफिस के तैयारी करत रहे। अच्छा, अच्छा, अच्छा। तो हिंदी गाना आइस हवय, ते बढ़िया चलत हवय, वो गाना ला अपन गुनगुनाहूँ। छोटे से कोशिश है। कल पहली हमर ले ले तलाशी गाना आए रहिस हे, हाँ। त ओमे बहुत ज्यादा आप मन के प्यार मिलिस हे। अउ ओकर बाद कमेंट भी आने लगिस कि एक और हिंदी गाना हो जाए। त एक छोटे से तैयारी करे रहेन हमन। एकर राइटर इलाहाबाद से सुनील गुप्ता जी अउ एकर कंपोजर है मुंबई से अंकित सिन्हा जी। क्या बात। गाथों आप मन ला, सुनाथों। दिल तेरा रांझे पे गया है, आंखें हीर पे गई, महसूस किया तुझको है मैंने, मन से है तू बहुत हसीं, मेरी कोमल प्रीत बनी तेरी जोगन, बनी तेरी जोगन। मेरी कोमल प्रीत बनी तेरी जोगन, बनी तेरी जोगन। ठीक है संगवारी हो, बड़ सुग्घर लगिस हवय, आरू करा हमन बातचीत करे हवन। अउ आरू, आज के गोठ बात कइसे लगिस हवय, का कुछ बोलबे दलोक मीडिया बर, चिल्हाफरा संग पहुना बर? वो जे, मतलब भैया हवय तो भैया हमन ला कब ले रिकॉर्ड करत हवय, है ना? अभी लगभग हमन ला बैठे हुए काफी समय हो गए है। हाँ। चिल्हाफरा संग पहुना में आज मैं आ हूँ, हमर तेज भैया के साथ अभी बैठे हूँ। अउ बड़ सुग्घर हमर गोठ बात होइस हे, बड़ सुग्घर हमन चीला खाए हन, चटनी हमर तेज भैया बनाए रहिस हे, बहुत ही ज्यादा सुग्घर फरा रहिस हे। अउ धन्यवाद करना चाहत हूँ, अतिक दिन बाद आप मन के हाथ के कुछ खाए बर मिलिस। क्या बात है। तो संगवारी अच्छा, ये बताओ, आप मन ला मोर हाथ के चीला कैसे लगे? बहुत अच्छा लगिस हवय। आरू बहुत सुग्घर चीला बनाए रहिस हवय, काबर कि जब पहली तो मैं डर्रा गे रहेंव, लहुटही नहीं त, अब वो का दवा बेइज्जती हो जाही हमारे से। बाकी बहुत अच्छा बनिस हवय। जेन हवय, कैसे बोलथन शब्द हवय ना, कुर्रुम कुर्रुम बरोबर लगत रहिस हवय। कुर्रुम कुर्रुम लगत रहिस हे। तो आज के जेन गोठ बात बहुत सुग्घर रहिस हवय, आरू आइस हवय और पहला एपिसोड the लोक मीडिया म जेन हवय चिल्हाफरा संग पहुना के, जम्मो झन संगवारी मन हवय जुरियाए हवन और बहुत झन हवय जेमन वर्चुअल जुड़े हुए हवय, तो आप सबके अंतस ले आभार हवय। और हमन जेन है बहुत नवा प्रयोग करे हवन और सफल प्रयोग लगत हवय। आरू आगे हवय फिर तो का कहना है, है नहीं आरू? एक गाना आरू तहन हमन ह लेबो विदा सबो झन ले, संगवारी मन ले डीडी करते हुए। हाँ, ये वाला गाना ला। ये गाना ला गाही। बिल्कुल। चहके चिरैया गाय गाय पुरवैया, चहके चिरैया गाय पुरवैया, नदिया के तीर तीर, पिरोही तोरे मूरत बसे हे मन के मोर मंदिर, सुघर मौसम सजाए, आहा मया के डोली, बोलो ते बोलो कैसे रे, मोर मन के बोली। चहके चिरैया गाय पुरवैया, नदिया के तीर तीर, पिरोही तोरे मूरत बसे हे मन के मोर मंदिर, सुघर मौसम सजाए, आहा मया के डोली। क्या बात है, बढ़िया जेन है मया के डोली और मया के बोली जेन हो गया हवय और आज बड़ सुग्घर हो गए। और बहुत समय हमन हा जेन है आप ले करे हवन, और कितना समय के वीडियो आप मन देखना पसंद करो, तेला बतावत घलोक रहू। हमन तो भैया पहली मतलब बहुत दिन के बाद मिले हमन, हमन तो गोठियाबे करबो। ये जेन इंटरव्यू हवय तेला हमन करत हवन अपन नवा ठौर म, the लोक मीडिया के नवा ऑफिस। नवा ऑफिस कहाँ हवय तेकर उल्लेख ला हमन ह डिस्क्रिप्शन में करबो, काबर कि कुछ झन मन लोकेशन बता के पहुंच घलोक जाथे। जैसे आरू के रहिस हवय, आरू कहाँ रहती है, कहाँ गाँव तो हमर हे कोती हरे, कोन हरे आरू गाँव? सिहावा नगरी। सिहावा नगरी। जिहाँ से महानदी के उद्गम होए। ठीक है। अउ जिहाँ सप्तऋषि के धाम है, बोलना चाहिए। तो ऐसे जगह ले आरू रहिथे। तो संगवारी हो, the लोक मीडिया के माध्यम ले आप मन देखे हबो, आरू संग गोठ बात करे हबन। अब ये जेन सिलसिला जारी रही, जब जब नवा एकर गीत वीत घलोक आत रही, तो ये हमर हॉल घलोक हवय, उहाँ संवाद करबो और बताबो कि अउ का नवा लगातार हमन लावत हन।